सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो पिछला वीडियो में आप मन देखे रहा कि मैं बिलासपुर आ गे रहे हूँ, लेकिन अभी 3-4 दिन ऐसे हो हे, लेकिन मैं फिर आ गे हूँ इंकर मन के साथ। नानू मन, जैसे नानू के वीडियो में आप मन देखे रहे होहा कि उमन ह आए रहिसे बिलासपुर सोनोग्राफी करवाए ला ना, तो मैं गे रहेंव ओखर मन तीर मिले ला, लेकिन अम्मा बोलथे कि अभी नहीं बनवाए हा तुमन हा कार्ड, वो वाले का बोलथे, आयुष्मान कार्ड, तो उहें ले बनत हेवय, तुरंत बन जही, चला कहिके। वो तो कोई मेर भी बन सकत हे, लेकिन अभी जीतू जी ल टाइम नहीं रहिसे ना, तो नहीं बनवाए हे। तो अम्मा कहे, "चल उहें बनवा लेबे," कहिके। तो हमन सिर्फ मिले ल गे रहेन, कपड़ा वपड़ा लेके नहीं गे रहे हन। तो बाबू हर कहिथे, "चला मैं ले दूहूँ," कहिके। तो फिर चिंटू बर कपड़ा लइसे, मोर ह तो खैर रहिथे उहाँ तो मोर अलमारी, जैसे कि आप मन ला पता है, तो उहाँ मोर कपड़ा रहिथे, मोला नहीं लगे, लेकिन चिंटू ल लगथे, तो ओखर बर लइसे। अउ अभी हमन थोड़ा सा तखतपुर में रुके हन, तखतपुर में आके लिए हवन कपड़ा। ओखर बाद फिर एदे पहुँच गेन अभी अपन घर। चिंटू ल देख सकत हो तो इतना बहुत खुश है, काबर कि हर रास्ता में बोलत रहिसे कि हम अम्मा के घर जाएंगे कहिके। मैं बोलत रहे, "नहीं, सिर्फ मिलने जाएंगे," तो रोए लगे रहिसे। तो अभी देख सकत हो, एती बर भाजी निमेरत बैठे हे अम्मा मन हा। का भाजी हे? तेन पनिया भाजी। तो इमन हा सिर्फ नाश्ता करके गे रिहिन हे, पूड़ी अउ फतका बनाए रहिसे, ओही ल खा के गे रिहिन हे। मैं बोले हूँ कि खाना बनाहूँ कहिके, तो मना कर दिए रहिसे। तो मैं हा अपने बस बर बनाए रहे हूँ, घर ले खा पी के मैं आए हूँ, लेकिन अम्मा मन हा खाना नहीं खाए हे। तो ओती ले आए के बाद में हमन हा खाना के तैयारी करत हन। अउ देख सकत हो, पाइप में परी ह पानी पियत हे। तो चिंटू अउ परी ल बहुत पसंद है पाइप में पानी पीना भी। नारियल ले हे ना, नारियल पानी, तो ओही में मिले हे पाइप, तो ओही में पियत हे उमन ह। अउ परी के मेहंदी ल दिखात रहे मैं आप मन ला, ओखर चाचा के शादी होने वाला है ना, तो मेहंदी लगा के रखे हे मैं। एती बर मैं ह भात अउ साग ला चढ़ा दिए हूँ। अउ भले घर ले खा के आए, हमहू जल्दी जल्दी में थोड़ा सा ही खा रहे हैं, अउ साथ में बैठ के खाए के तो मज़ा ही कुछ और रहिथे। तो मैं ह सबे झन बर बनात हूँ खाना, जितना जितना खाना रही उतना उतना खा ले। एती बर चिंटू मन खेलत हे। चलो, हो गया। कान में ज्यादा आवाज नहीं करते। तो कल आपको बड़ा खाना बना के दे रहे हैं, तो परी हा खाहूँ दादी के, तो वो छोल के दे और नमक में करके ऐसा जैसे मुंह में लगे बर करिस, तैसने डाढ़ा डाले, पिचकारी कस पानी फेंके लगी तो ओकर मुंह में। अति जले हाँसे मुंह झान कट्ठन के रहना। खाए से पहले ओकर मुंह पानी फेंक। ऐसा फिर खाना तो हम मोटा हो देख के फिर हाँसे। हाँ, बोलो, बोलो। चिंटू खुश हो गए। टेलीफोन खेलत नहीं मैं, टेलीफोन। तो खाना पीना खाए के बाद में फिर थोड़ा से आराम करे ल करे हों, तो इसने ही फिर फोन आ गिसे कि कार्ड बने ल चालू हो गए है ऐसे करके, तो फिर मैं ह आ गए हूँ हॉस्पिटल। ओम नमः शिवाय। अउ घर म पहुना आहे, कोन मन आहे? रानी मन। रानी कोन? नानू के ओखर बड़े दीदी, ओखर देवर के शादी होने वाला है ना मुंगेली में, ओखर घर है मुंगेली में, कोरबा में भी है, मुंगेली में भी है। तो मुंगेली में होही शादी है, तो परी ल लेगे बर उमन आए हे, अउ तब तक मैं ह आगे हूँ हॉस्पिटल अपन अउ चिंटू के आयुष्मान कार्ड बनवाए ला, लेकिन सबे झन के बन गिस, मोर, चिंटू के अउ जीतू के। जीतू के भी बन गिस, ओ नहीं आए हे, तब भी से बन गिस ओखरो। फिर वहाँ से आए के बाद में शाम के समय देख सकथो सब्जी आए हे, कोको साग अउ आलू प्याज सब। ओती बर चिंटू ह खिलौना ल पूरा अपन बिछे हे, यही सब सामान ला खिलौना बना के खेलथे ह। अउ ए हरे 20 रुपया के नोट, नकली नोट, ओइल दिखात हँव मैं आप मन ला। एला चिंटू घलक जान रहिसे नकली नोट है कहिके, एला मतलब बताए गे रहिसे कि ये नकली नोट है कहिके, तो आप लोग मेरे को झुट्टू बना दिए, नकली पैसा दे दिए ऐसे कहिके। तो पैसा एती तेती रखा है। तो एती बर बर्तन म, तेल फूल म, कंघी म, यही सब म चिंटू ह खेलथे अपन खिलौना के साथ, जितना नहीं खेलत इतना। अउ ए रहिसे डॉल चिंटू के, एक ठो गोरिल्ला, एक ठो हर डॉल। तो एमा के जेन एखर साथ म गुड़िया रहिसे ना, तेला परी ह लेगे हे। अउ इसको लड़के को मैं क्या करूँगी कहिके, लड़का लड़की म वो सोचो, लड़की ल ज़्यादा पसंद करथे, तो लड़की ल लेगे हे अउ लड़का ल छोड़ दिए हे। तो एती बर मैं ह आप मन ला दिखात हव इतना सारा आलू प्याज। तो ए मन ह थोड़ा से एक्स्ट्रा आथे, है ना, घर म एक्स्ट्रा रखाए रहिथे सबके यहाँ, तो एखर साइज बहुत बड़े बड़े रहिसे आलू के, ओला मैं आप मन ला दिखात रहूँ। तो सब ला जमाए के बाद म फिर मैं ह बनात हूँ सब्जी, रात कन के खाना, कोको साग। तो रात कन थोड़ा से किचन के लाइटिंग म, मतलब उतना ज़्यादा लाइट नहीं आए, अंदर पड़थे, तो मैं ह आप मन ला टार्च म दिखात हूँ। तो एकर कलर इतने पन दिखत हे मैं टार्च के म। तो फिर भात साग दोनों चढ़ा दिए एक एक साइड। अउ बाल म कुछ चिपके हे, तो एला देखत रहो, पसीना पसीना होत हे चेहरा। तो एती बर बना लेबो हमन ह खाना। ये देख सकत हो भुंजिया, तो भुंजिया अब भई गे भाई, ज़्यादा नहीं बोलो, जिन मन नहीं खाए, मन गुस्सिया जाथे, है ना। तो अब का बोल सकत हो मैं। फिर अभी मैं है ना, भात ला भी साथ में चढ़ा दिए हूँ। तो जैसे कि आप मन ला पता है कि पैना वाले भात बनथे हमर यहाँ, तो इहाँ मैं पैना वाला बनाथों, लेकिन जब बिलासपुर में रहिथों तो बिना पैना के बनाथों, तो थोड़ा सा जल्दी बन जाथे। मोला तो कहीं तो ना स्वाद में उतना फर्क नहीं पता चला, लेकिन हाँ, हमर यहाँ बाबू ला, वो अम्मा ला पैना वाले भात ही अच्छा लगथे, तो ओखर वजह से पैना वाले भात बनथे। ओखर बाद फिर अगली सुबह हमन ह दोपहर को निकल चुके हन बाबू के साथ म, कहाँ, रानी मन के घर, काबर कि आज उखर इहाँ, काय, चिकट हरदाही। तो कल होइस हे चुलमाटी उखर इहाँ, अउ आज देवतला हरदाही करके, फिर नहीं, देवतला चुलमाटी कल के हो गए हे, आज चिकट करके हे, चिकट हरदाही करके जाही बारात। ये दे, जेठानी बनी यही है। देखो, अपन देवर के बारात लेके जाही भैया। जाबे मन आ संगवारी। जाबे बारात? हाँ, जाहूँ। हो जाऊँ, फोन करबे। हाँ, हाँ। ठीक। मैं अभीचे पहुँचत हूँ संगवारी हो, आके दे बैठे हाँ। अउ एकर पैकिंग वगैरह चलत हे ओती बर। तो अभी चिकट म शामिल होए बर हमू मन आए हमन, चिंटू ल मैं ह छोड़ दिए हूँ घरे म। तो डॉक्टर यहाँ जात हन कहिके बहाना मार के आए हन, लेकिन वीडियो कॉल करे हन तो ओला पता चल गिसे, तो आप वहाँ कैसे पहुँच गए, इसे कहत रहिसे। तो एती बर जेन जेन दुल्हन बर सामान लिए हेवय चढ़ावा बर, तो ओही सब सामान ला दिखात हेवय अम्मा ह। गला म तीन ठो पत्ती लिए हे, अउ ये हरे नाक के, पता नहीं कैमरा म ठीक से आत नहीं हे, तो जितना भी दिखत हे वही दिखात हूँ मैं आप मन ला। तो ये हरे बिछिया, ये हरे दुल्हे राजा रानी के देवर। तो जैसे कि अभी दिखाया मैं ह, गला म तीन ठो लॉकेट हे, एक ठो नाक के हे अउ बिछिया हे, अउ ये हरे पायल। तो बहुत अच्छा दिखत हे पायल ह। तो सब सामान ला देख लिए न अभी, अउ कपड़ा वपड़ा तो उखर पैकिंग हो चुके हे। हाँ। हाँ, तो कपड़ा मन पैकिंग हो चुके हे दुल्हन के पेटी म, अउ जेन सब साड़ी वाड़ी देथे तेन मन। एती बर तेल हरदी के तैयारी चलत हेवय। एदे खाना खा लिही दुल्हे राजा ह, ओखर बाद फिर तेल हरदी चढ़ाए के पारी आही। आए देखो परी ह इतना टाइम तक एह खाना नहीं खाए, बहुत सारा सब्जी म एह खाना नहीं खाए, बहुत सारा। तो ओही ला उहाँ रहे ना जरहा गाँव म, तो बोला कि मैं वहाँ जाने के बाद किस सब्जी में खाना खाऊंगी, इसे कहिके। तो ओखर बाद भुंजिया बनाइस हे, तब जाके ओह दोपहर म खाना खाइस हेवय। अउ फिर एती बर चिकट परघाए ला आए हेवय। तो एती बर सब का बोलथे यार एला, हाँ, चिकट पहिनाए से पहिली बाहर म परघाए जाथे नहीं, तो वही वाला। तो मैं भी आ चुके हूँ, थोड़ा से वीडियो भी बना लूँ और देख भी लूँ। तो मैं मेरे खड़े रहूँ तो रानी ह मोरो म लगा दिस, ए दे हल्दी, अउ ओखर रानी के सास हे यही है। तो आशीर्वाद ले लिए ना, देख सकते हो इतका कन अभी ए मेर हावे चिकट ह, अभी अंदर म अउ दिखाहूँ आप मन ला कतका कन रही तेला, है ना। तो फिर अभी परघा के लेगही मन ला, तो फिर जाही इमन घर। अउ एती बर रंग घोर के रखे हेवय, तेला रानी ह सबके ऊपर छींचत हे। तो इमन शायद एखर डेढ़ सास हरे। रानी ह अचानक से छींच दिस ओखर ऊपर पानी ला, तो रंग तो ज़्यादा नहीं रहिस हे, लेकिन फिर भी ओमन बोलत हे बदला ले लेबो कहिके, तो रानी हाँ, हाँ, हाँ कहत हे, हंसत हे। तो फिर चलो चलथन, अब शादी घर में इतका कन मस्ती मजाक नहीं चलही तो फिर मज़ा भी नहीं आए। तो एदे अब परघा के लेगत हे, अउ घर म जेन शादी घर रहिथे बिहतरा घर, ओ घर म कइसन चित्रकला बने रहिथे, ओला मैं आप मन ला दिखाहूँ। देख सकथो, गंधर्व परिवार आपका हार्दिक स्वागत करता है। इतना सुंदर दिखत ना सब बने तेन ला। राजू की सुरेखा, अउ का लिखा हे एती बर, घास पर लिपटी हुई शबनम के बूंदों को सूरज की किरणें चूमने लगी। अउ का का लिखा हे, आप मन पढ़ ले संगवारी हो। तो चला हमन चलत हन अंदर। एती बर रानी के म लगाइच दइच रंग ला, एदे ओकर डेढ़ सास हे कि का रिश्ता, मैं भुला गे हूँ संगवारी हो, मोला उतना पता नहीं है, मैं तो इमन ला पहली बार कहीं अउ देखे हों, उतना मोला याद नहीं रहा। एती बर देखो, तेल हरदी चढ़ाए के पारी आ चुके हे, तो तैयार करत हेवे। अउ ए हरे रानी के ससुर जी, एती सुवासिन मन ह एदे अब लेगत हे तेल हरदी चढ़ाए बर, तो तेल हरदी चढ़ा लिही लास्ट, ओकर बाद फिर चढ़ा के उतारही, फिर चिकट होही। अउ एती बर देख सकथो, रानी ह अपन एला कलर ला हल्दी लगा के छोड़ाते हुए, है ना। एती बर सब थोड़ा बहुत तैयार होत जात हे चिकट पहिनाए बर। एदे सब चिकट म खड़े हुए हे अउ रानी के माऊ लगाने वाला रहिस हे रंग, लेकिन वो मना कर दिस हे कि मैं बरात जाहूँ कहिके। एती बर रानी के मटकई शुरू हो गे, मटकत हे वो थोड़ा से, मेर गाना चलत हे त। कैसे लागत हे? अभी जब लगावत हे, रानी आई तो बेटा लगी। तो हर घर म, शादी घर म कुछ भी मतलब कार्यक्रम रही, त ओ जगह म एक न एक झन कॉमेडियन जरूर मिल जथे, है ना। डांस एकदम मस्त करथे, यूनिक रहिथे ओखर मन के डांस। तो इसने अभी आप मन देखे थोड़ा देर पहले, मैं रानी के मेहंदी ल दिखात हूँ आप मन ला, ये देख सकत हो। मैं पूछत हूँ ओला कि कैसे लागत हे तोला, इसे कहिके, त दे रानी आ जाही त फिर बताहूँ कि कैसे लागी तेला, आई त अच्छा लगही, ऐसे कहत हे। तो नाश्ता वास्ता बांटिन हे, ओकर बाद फिर हमन आगे हन घर। अउ चिंटू हर याद करत रहिस हे, फोन लगवाए रहिस हे, मम्मी का याद आ रहा है ऐसे कहिके। तो फिर हमन आगे हन, अउ इधर बस स्टैंड ले का लिस बाबूजी ह बोहार भाजी अउ चिंटू बर माजा। तो ओखर साथ साथ सबे झन के काम आही। तो मैं ह गिलास म नहीं दव कोई ला, काबर कि गिलास म तो एक ही दू झन म फिनिश हो जाही, तो कप म बांट के सब कोई पीबो। टूस करो। चलो। टूस। चीयर्स करो। चीयर्स। जब पियो ना। होता है, पैद करे ही लगते हैं। ऐसे करो। गुड बोलो। घर म आके जब मैं चेंज करे हूँ तो मोर करधन मन ला धर ले चिंटू हा, अउ ओही म खेलत हे चश्मा लगा के। तो आज की वीडियो बस यहीं तक। वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।